नमस्कार, हरिओम, जय महादेव। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माते घणे मानो स्वागत है। दोस्तों, आज आपने एक ठगों री बात सुणाऊं। आप कई भाईसाणा रा कमेंट आया कि कदी कदी ठगी री बात सुणावो और ठगों री बात सुणावो, बढ़िया आनंद आवे सुणने में। तो आपने आज ठगों री बात सुणावां। पहला री टेम री बात है, एक व्यापारी और दो बेटों री बात है। व्यापारी आपरे बड़े बेटे ने व्यापार सिखावण सारू एक समय कठी बारे लेन जावे, बीच में कोई ठगों री नगरी है और ठगों री नगरी उण पिता रे कनूं, उण व्यापारी रे कनूं आपरे बड़े बेटे ने ठगाई करन छीन लेवे। व्यापारी घरे आज झूठ बोले कि लड़को तो कोई पेट दुखणो आयो, खत्म वे गयो। अगर बात कर दे कि म्हारो ठगों ठगाई कर ले लियो तो बुरो लागे, और कई लोग लार लेवण ने जावे तो ही मिले नी, फोड़ा पड़ी। व्यापारी हो गई ते झूठ बोल लियो, लेकिन उण लड़के ने व्यापारी रो दूसरो बेटो किण प्रकार हूं लेन आवे। वो लड़को दूसरो जको छोटो हो, वो बड़ो हो, एन उण आधार माते कोई बात है, आप बड़े प्रेम रे हाथे पूरी बात ने श्रवण कर लीजो। और चैनल माते आप पहली बार पधार्या हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माते सेट कर दीजो। बात पुराने जमाने री है, बातों तो पहला री टेम री है। बूढ़िया बडेरा कहवता और बूढ़िया बारे घूमने जावता पैदल पैदल, तो वारे हाथे कई बातों बीत भी जाती, कई किस्सा वे सुणता, गांव में आन कहता, और वे बड़े चाव हूं बैठन आराम हूं कहवता, क्योंकि वारे हमें हुणने वाला पांच सात जणा बैठा था। तो वे उण प्रकार हूं कहता, वा एक बहुत अच्छी कहानी बण जाती। और जका हुणता वे आगे कहवता, घरे हुणावता, यूं करते करते उण प्रकार हूं ही ये बातों बणियोड़ी है। तो एक नगरी रे मों एक व्यापारी हो। उण व्यापारी रे दो बेटा। एक बेटो तो बड़ो हो 10-12 साल और दूसरो लड़को छोटो हो 2 साल। अब 2 साल रो टाबर वे, उणने तो कोई प्रकार रो बोध ही वे कोनी। वो कोई धंधे में, काम काज में समझे कोनी। वो तो माँ री गोदी रे मों खेलण आलो वे। 10-12 साल रो लड़को वे, वो हर बात ने जाणने री कोशिश करे, वो देखे। आजकल मोबाइल है, तो मोबाइल जाणने री कोशिश करे। और पहला बूढ़िया बडेरा बातों हुणावता, पहला री टाइम में बूढ़िया बडेरा सुबह दन उगती काम धंधे हूं लाग जाता। तो वो लड़को 10-12 साल रो हो, वो कई एक आपरे पिताजी ने के, मने आपरो काम हिकाओ। अब वो व्यापारी कई है, घोड़ों रो व्यापारी हो, गांव हूं बारे जावतो और कठी अच्छा मेला वगैरह लागता, उठे घोड़ा खरीदतो और दूसरे गांव रे मों ले जा एन वे आपरा घोड़ा बेच देतो। अब बड़ो साधन ही घोड़ों रो ही होतो। आजकल तो कई है मोटरसाइकिलों है, साइकिल है, कारों है, अच्छी अच्छी स्कॉर्पियो, फॉर्च्यूनर, बढ़िया हूं बढ़िया ऑडी, BMW ऐसी कारों आई री, गाड़ियों आई री। पहला बड़ो साधन हो घोड़ो। घर रे मों बळद गाड़ी, ऊंट गाड़ी, घोड़ा गाड़ी और घोड़ा वेता। और ओई तो बड़ो स्वर्ग है। वो कहे नी कि बालक बोलण मही मंथण यासक आवे द्वार, सोथी पीठ पमंगरी स्वर्ग निशानी चार। जिण घर रे मों बालक री किलकारी गूंजती वे, तो वा एक स्वर्ग री निशानी है। जिण घर रे मों धीणो वे और झेरणिये री ताड़ी बाजती वे, वा ही एक स्वर्ग री निशानी है। और घरे जासण ने वास्ते कोई साधु है, स्वामी है, आ जावे, आ ई एक स्वर्ग री निशानी है। सोथी पीठ पमंगरी, पमंग के घोड़े ने। घरे कोई साधन वे छोटो मोटो, तो आ ई एक स्वर्ग री निशानी है। तो घोड़ों रो व्यापार करतो वो व्यापारी, एक समय व्यापारी कई है कोई मेले में दो चार घोड़ा खरीदन लाया। घोड़ा खरीदन लाया और आपरे गांव रे में दो चार इणों ने बेच दिया। व्यापारी रे मन में लागो, बढ़िया अच्छो व्यापार है, अच्छो मुनाफो भी है, और एड़ो व्यापार भी निरंतर करता रहो तो आप कुछ ही समय रे मों धनवान हो जाओ। व्यापारी आपरे बड़े लड़के ने कह्यो, बेटा पुत्र, क्यों नी ओ जो मैं व्यापार करूं नी, ओइज व्यापार थू सीख जा, क्योंकि बीजो कोई धंधो है कोनी। खेती बाड़ी करे जका खेती बाड़ी करे, बारे सिंधों में कमावण ने जावे जका उठे कमावण ने जावे, पर कोई न कोई तो हुनर मिनख रे कने होणो चाहिए। व्यापारी आपरे बड़े पुत्र ने कह्यो, बेटा, म्हारे कने जको व्यापार है, धंधो है, बढ़िया आछो है। और आज ही व्यापारी कने जान सलाह लेवो जणे वो कहे, व्यापार करो, भले ही छोटो करो, लेकिन व्यापार करो। और वो व्यापार आने वाले समय में उणमें न तो किणो ही अंकुश वे माथे, न किणो ही दबाव वे, आजादी हूँ करे, बढ़िया अच्छो व्यापार करे। और अगर मेहनत करता हो तो व्यापार तो उच्च श्रेणी तक वो लेन जातो है। व्यापारी आपरे बेटे ने कह्यो, बेटा, थू यूं कर, म्हारे भेळो हाल। एक दो बार भेळो हाली, जणो बढ़िया अच्छो आपे व्यापार करो और थू देखी जणो व्यापार सीख जाई, नॉलेज मिल जाई। कई चीजों सुणावणे हूँ, कहवणे हूँ समझ में नी आवे, पर सुणने हूँ और देखणे हूँ समझ में आ जावे। व्यापार भलामण तो दे, उण मार्ग बह तो जावे, लेकिन भलामण कठे तक काम आवे? हर चीज री भलामण काम नी आवे, कुछ चीजों देखणे हूँ सीखणे भी मिल्या करे। अब व्यापारी आपरे मोटोड़े लड़के ने ले और पासा मेळे में रवाना हो गया। जाऊं मेळे हूँ घोड़ा खरीदूं, घोड़ा खरीद लेन आवां पासा आप गांव रे मों वेचो बढ़िया रेट में और बढ़िया अच्छो मुनाफो आपने मिले। ए बाप ने बेटो रवाना होया, वने बे विश्वासु मिनख हा, व्यापारी हो। हमेशा दिमाग में आ ई आवती, आपे व्यापारी हो तो होमलो ई व्यापारी मिनख होई या पछे आपणो छमान करी। कोई एक ठगों री नगरी रे मों जावतों री वेळा ही बे उठे रात रुक्या। अब वा ठगों री नगरी में एक सरा बण्योड़ी। एक हूँ बढ़ चढ़न बे तो ठग हा। अबे गांव रे मों तो आपस में आपरो व्यवहार हैंदे रे मुंडे हला देता, लेकिन ऐंदे आदमी ने बे ठगे बिने छोड़ता कोनी। अब किणी भी प्रकार हूँ कीकर ठगणो है, बे हाथों हाथ योजना बणा देता। अब जको जेड़ो काम करी उणी योजना तो उणे दिमाग में घूमी, जेड़ो माहौल देखी उण प्रकार योजना बणा उणे आपरे जको औकस में ले ले, यानी आपरे जको बंधन में बांध दे। ए बाप ने बेटो गांव रे मों किणी घरे तो रिया कोनी। एक सरा बण्योड़ी, सरा माथे तो हरेक मिनख विश्वास करे कि भाई अठे हरेक आयो गयो रात रिया करे। बे सरा रे मों गया, सरा रो मालिक होमे ऊभो। जान कह्यो, सा म्हारे अठे रात रहणो है। उण सरा रे मालिक कह्यो, रात रहणो है तो रह सको। और सरा है न अठे आया गया मिनख ही रात रहे, तो थोरे वास्ते जे रात भले रहो आराम, कोई तकलीफ कोनी। अब वे बाप ने बेटो दोनों उण सरा रे मों रात रिया। अड़ने वो सरा रो मालिक हो, वो बहुत बड़ो ठग हो। गांव, ठांव, नाम वने पूछ लिया। और मौको देख्यो, अब ठगाई करने रो मौको है। बाकी बातों रो तो उनको पतो लगा लियो। अबे इयो दन उगते ओने ठगणा है, कीकर भी कर। दन उगोन बे दोनों बाप ने बेटो रवाना होण ढूका ने वो ठग सरा रो मालिक आडो फर्यो। कह्यो, हिदूर जाओ? के मैं जाऊं घोड़ा लेवण वास्ते। अच्छा, ते घोड़ा लेवण वास्ते जाओ। अब वे जो घोड़ा लेवण ने गया नी, उण समय रे मों वे कई है कि पैदल पैदल ही गया। तो घोड़ा लेवण ने कई जगह जाओ? के अठे थोरे गांव आगले पे कोई मेळो, उठे घोड़ा लेवण। ठग कह्यो, भाई बात तो हासी है, आज ओरे कनूं रुपया टका ले लेऊं, जणो तो ए कई ठा आगे जान कितो ही बड़ो व्यापार करी और ओने हावळ हमासार पूछे, देख नी दे होळे। उण सरा रे मालिक सेवा बीजी करी, कह्यो, तो उठे घोड़ा किता खरीदो, कीकर खरीदो? के मोरे हैंदा है, एक आधी घोड़े री कीमत दे, चार पांच घोड़ा लेन आओ। सरा रे मालिक मन में विचार देख्यो, एक घोड़े री कीमत ओरे कने है, हमें घणी मोटी ठगाई करो तो एक घोड़े री कीमत आप ले सको। और आवतों री बेळा पासो अठे आई आदमी आपे हावळ मान सम्मान करो, आपे प्रेम हूँ राखो, जणो चार पांच घोड़ा भी अण कने होई और अच्छी ठगाई आपणे हो जाई, मामलो बराबर बण जाई। कह्यो, तो जाओ परा न, थोरे कोई 2 रुपये री जरूरत वे दो, उण व्यापारी कहे, ना, ना, म्हारे रुपयों री कईं जरूरत कोनी, म्हे जको जावां, एन आवता फेर जको अठे थोरे कने रात रेवां, पछे म्हे म्हारे घरे जाता रेवां। के हुआ कईं कोनी, तो थे तो रे जाओ परा। ए बाप ने बेटो बड़ा राजी हुआ, एन उण ठग है जको हकरा विश्वास पात्र बण, एन बोने जको आपरे बातों रे झांसे रे मों ले लिया। ए बाप ने बेटो आगे गया, एन उठे तीन चार एक है जको घोड़ा खरीदणा हा, ए उठे गया, बराबर देखे तो घोड़ा बोने पसंद को आया। और बिना पसंद आवे जकी चीज अगर खरीद ले, तो पछे बा बिके कोनी। और नी बिके जणो कोई चीज, वो एक घोड़ा है तो समय अनुसार अगर नी बेसिया तो पछे थाक जाई, कईं काम रा रे कोनी। तो बोने घोड़ा है जको एक पसंद आयो, एक घोड़ो बोने खरीद्यो, रुपया दिया रोकड़ा, खरीद ने बे घोड़े माथे चढ़ रवाना होया। उणी सरा रे मों आन बे रात रुक्या। सरा रे मालिक पूछ्यो, अरे थे कहता घोड़ा चार पांच खरीदो, घोड़ो तो एक ही लायो, कीकर हुयो, मेलो बीकर गयो? या पछे थोरे उठे कोई भाव ताव सेट को होया? कह्यो, भाव ताव ही सेट ही होया, मेलो बिकरियो ही कोनी, पर मने घोड़िया कहूं दा को आया। घोड़ा मने दा नहीं आया, अगर घोड़ा दा आया होता नी तो मैं घोड़ा जरूर लेता, पर मने घोड़ा पसंद को आया। ठीक है, तो एन उण बे रवाने होण ढूका, उण ठग कह्यो, रवाने कहूं हुआ, रात रुको ना, आज बातों करो ना, तय करो ना। के ना, ना, म्हारे कने घोड़ो है रो, म्हे बाप ने बेटो टेम माथे जाता रेवां। ठग है जको मन मारो कानून ने रात राख दियो। उण दिन वो सरा रे मों कोनी, आपरे घरे ले गयो। अब ठग रे माथे विश्वास कर दियो, वन बाप बेटे ने ठा नहीं को ठग घरे गया, आधी रात रो समय होयो। घोड़ो वो तो है जको एंदी बोरे में घोड़ो तो हींस करी सा। एन घोड़े ने सारो ही नोक्यो, घोड़े कई मेहनती करी, पण घोड़ो है जको जोर जोर वो आवाज करे, बोले। सुबह दन उगो, घोड़ो लेन रवाने होण ढूका, आडो करियो, घोड़ो हिदू लेन जाओ? के लेन जाऊं म्हारे घरे। के नहीं, थोरे घोड़े म्हारे नुकसान कर दियो। अरे म्हारे घोड़े थोरे नुकसान कियो को? के म्हारे एक लड़को हो, म्हारे लड़को हो जको वो खेलतो खेलतो आपरे घोड़े रे कने आयो और थोरे घोड़ो है जको म्हारे लड़के ने खा गयो। व्यापारी मन में विचार देख्यो, रे घोड़ा कोई लड़को ने खा सके और दो मिनखों ने हेलो कर दो नी खावे तो। एन म्हारे लड़के ने थोरे घोड़े खादो है, इण वास्ते इणी भरपाई करनी पड़ी। अब दो जण ने हेलो कियो, मिनख आया उठे। आया अन उण व्यापारी ने जको बोलणे रो कोई मौको ही को दे। कि उण गांव रा मिनख आवे तो पूरे ही ठग हा। आवे जके उण सरा रे मालिक ने कहे, हुयो कईं? के इणो जको घोड़ो है, इणे म्हारे घरे मैं रात राखियो, घोड़े म्हारे लड़के ने खाई गयो। गांव रे मिनख कहे, आ तो बहुत ही भाई बुरी बात हुई है, हैं? इण लड़के ने खादो जणो तो इणे घर रे मों तो घाटो, अन एक ही लड़को, अन वो इण घोड़े खा गयो। व्यापारी ने कह्यो, भाई लड़को तो पाछो देणो। अब व्यापारी कहे रे, लड़के ने खाते मैं देख्यो कोनी, एन थे को लड़के ने खा गयो। सरा रो मालिक कहे, जणो कूड़ बोलो को? म्हारे लड़के ने खा गयो, खाते तो मैं कने देखणो, हैं? खाते कने भले कोई नुकसान करावणो, तो हमें करणो कऊं, थे हैं गांव रा, कह जो कर दो। भाई हमें एड़ी बात है, म्हे हैं गांव रा, को ज्यों थे करता वो, तो मिनख हाटे मिनख। इणे जको सरा रे मालिक रो लड़को थोरे घोड़े खादो है, हाटे मिनख हाटे मिनख दे, थोरे कने लड़को है 12-13 साल रो, लड़के ने दे। व्यापारी कह रे, बेटे रे बापों, ओ लड़को मैं मोटो घणो कियो दोरो। एन म्हारे कमावण जोगो हमें होयो है। थे है जको म्हारे हाथे बहुत ही बुरो बर्ताव करो, म्हारे हाथे धोखो करो। वे कहे, धोखो नी करो ने इयों कीना तो पछे थोने जको बोंध नोक देवां, म्हे जबरदस्ती ले लेवां। एन व्यापारी ने जको थोड़ो कूटियो मारियो, इयों कारण व्यापारी वो लड़को हो, एन उण लड़के ने उण ठगों है जको ठगन ले लियो। व्यापारी ने वो घोड़ो दे दियो। व्यापारी उण घोड़े ने लेन रवानो होयो, मुंडो उतरियो, कईं जे तो गांव बाहर पाए बैठो। अब जोर कऊं करे, एकाधी वे तो उणूं लड़े, झगड़े, उणूं बात करे, पर बे तो घणा जणा हा, घणा जणा बे धारे नी, बोरे हाथे कऊं व्यापार करणो, किण प्रकार मने मनावणा, और अने जको आंखों में पाणी नोके न रो न हेठो बैठो है ना, आपरे घोड़े रे माथे चढ़ रवानो। बोलो बोलो घरे आन बैठो। घर रो कह्यो, अरे, उणे जको व्यापारी री पत्नी कह्यो को आपणो बेटो कठे? एन रोते रोते कह्यो, बेटो तो हम कईं, म्हे जावे हा मेले, एन मेले गया तो पेट दुखणो आयो, अन कोई वैद्यों कनूं दवाई गोली लीनी, पण लड़को तो बस्यो। पसे हमें जको वो खत्म हो गयो, लान कांई करो। अब घरे यूं बात बता दे कि ठगों है जको ठगन ले लियो। तो अबे जको भूंडो लागे, एन मिनख कहूं कही रे, थारे थको ही लड़के ने ठगन ले लियो, एन ओड़े ठगों कन जाओ, एन ठग ओटा कई बात बताई, गांव रे में इज्जत खराब होई, एन गांव रा मिनखों ने बे ठग धारे के नी धारे, आ सब बात है जको मैं बताई नी, सीधो आईज कह्यो लड़को तो खत्म। हुआ भाई, उण व्यापारी री पत्नी ने बे रोन हेठा बैठा। एक लड़को है, बुने माथे सारी आस लगाई। अब यूं करते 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 12 महीना बीता, 2 साल बीता, 3 साल, 4 साल, 5 साल। दूसरो लड़को है जको 15 साल हो गयो। और पहलो लड़को तो वो दावर मोटो ही हो, अन माल मोटियार जो जवान होयो वो उठे ठगों रे हाथे रेवे, और घणा बर ठगों रे हाथे रियो, जणो ठगों रो हाव भाव, बोली चाली, रहन सहन सब सीख। वो कहे नी, जेड़ो करे संग, एड़ो लागे रंग, जेड़ो पीवे पानी, एड़ी बोले वाणी, और जेड़ी राखे दृष्टि, एड़ी दिखे सृष्टि। एन वो ठगों रे भेळो रे रे, एन ठगीपणे रो काम सीख्यो। पर कहीं न कहीं उणे मन रे मो एकमात्र दया रो भाव जरूर हो। कोई मनख माथे उणे दया आवती, मौको देखने वो दया जरूर करतो, पण ठगों रे दबाव रे मो आन उणे जको दया करने रो कोई मौको मिलतो। अब व्यापारी तो धंधो किए बिना धके कोनी। आपरे घोड़ों रो व्यापार करे भळे, लेकिन उण गांव हूं पश्चिम दिशा रे मो बा ठगों री नगरी, उण नगरी रे मो जावणो तो है जको हाथ पाणी ले लियो। तीनों भागों तलाक, अपणे उण नगरी जावणो नहीं, क्योंकि सेठ जी रे हाथे बहुत बड़ो खेल खेलियो उण ठगों। अब वो दूसरो लड़को बड़ो वे, उण लड़के ने जको व्यापार वो सिखावे, घोड़ा खरीदन लावे, एन वो लड़को है जको व्यापार सीख्यो। एक बार व्यापारी कठे दूर हूं दो चार घोड़ा लाया, दो चार घोड़ा लाया, दो एक घोड़ा जको घरे, उण आपरे लड़के ने कह्यो, बेटा जा, थू है जको दो घोड़ों ने बेचन आवरो, पण परदेस रा मामला है, परदेस रा मामला है, और हरमेश हावचेत रहजो, क्योंकि घर बार छोड़ियों रे पसे सारी रीतों बदल जाया करे। इन वास्ते आप परदेस जाओ, हमेशा हावचेत रे, एन आपने जको धंधो करणो है। कह्यो, पिताजी, बिल्कुल हावचेत रहूं, एन मैं आपरे करूं धंधो तो हीख्योड़ो ही है, हावचेत रहन मैं व्यापार करूं। कह्यो, बेटा, उत्तर दिशा ने जाजे परो, दक्षिण दिशा ने जाजे परो, पूर्व दिशा ने जाजे परो, पर तू पश्चिम दिशा रे मो मत जाजे, क्योंकि पश्चिम दिशा रे मो बहुत बड़ी ठगों री नगरी है। बेटा, मैं तने हासी बात कहूं, और उण जगह गेवड़ो आदमी खपते तो पासो आवणी नी दे, और जे पासो आवे तो वो बुरी तरह बर्बाद हो, एन पसे जको वो पासो आवे। इन वास्ते मारो कहणो तू मान लीजे, तू पश्चिम दिशा रे मो तो हारी मत करजे। उण लड़के कह्यो, पिताजी, बिल्कुल मैं पश्चिम दिशा रे मो नहीं जाऊं, क्योंकि आप मारा पिता हो और पिता मने हाकरी भलामण दो, मोड़ी भलामण दो कोनी। मैं आपरे कहणे हूं हालूं तो मारो ही भलो होई। इन वास्ते मैं पश्चिम दिशा रे मो बिल्कुल पांवडो ही नहीं। अब है जको मात पिता री आज्ञा ले और नैनकियो बेटो मोटोड़े ने तो ठगों ठगन ले लियो। एन वो रवाना होन बेवतो बेवतो दो घोड़ा कने हा। आगे जको नदी आई, नदी पार करी, नदी पार करे बाद में उन्हों कई है माथो भम गयो। अबे जको उण आदमी रो माथो भम्यो, उण नैनकिये लड़के रो, व्यापारी लड़के रो, एन जाणो तो आगे आगे आप जाणो दक्षिण दिशा ने हो, थोड़ो जीवणो मुड़्यो जको दे पश्चिम दिशा ने। अब रवाना होयो, बेवतो, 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 उणी ठगों री नगरी रे में पूग गयो। अब गांव हूं बाहरले पाए, और वही सेठ जी रो, उण व्यापारी रो मोटोड़ो लड़को, एन वो सरा रो मालिक दोई बैठा। भाई कोई मिनख आवे तो उणे पकड़ उणे हाथे जको ठगाई करो। इणे वास्ते दोई बैठा, ओ है जको लेवड़ा घोड़ा सीधो उठे गयो, आपरे भाई ने ओळखे नहीं, क्योंकि बर घणा हो गया। ओळखे नी, उठे जान, ए जको एक तो उण व्यापारी रो मोटोड़ो लड़को, एन उण नैनकिये लड़के रो मोटोड़ो भाई, और एक सरा रो मालिक, वे दोई ठग बणोड़ा, एन उठे बैठा। एन घालियो गयो। कह्यो रे, घोड़िया बिकाऊ है? बिल्कुल घोड़ा तो बेचणा ही है, घोड़ा मोरे बिल्कुल बेचणा ही है। तो घोड़ा यूं करो थे, म्हाने दे दो, दोई कित्ता रुपया लेवो? के मैं तो आज आयो हूं, एक दो दिन गांव में रहूं, एन पसे जको आराम बेसूं। जणो बोई दोनों देखियो के अठे रही जणो तो आराम ठग ले। तो एड्रेस बतायो के होमे मारी सरा है, उण सरा रे मों जान आप रात रुको, उठे रेवो, एन मैं थोड़ी देर उठे आवों, फरी है जको सेवा साकरी करो, एन पसे आपे भावताव उठे कर ले। इयो करन वो आदमी रवानो हुयो, होमे एक ओंधो आदमी है। ओंधो आदमी आयो जको वो रो रियो है, बुरी तरह बिलख रियो है। एन ओ व्यापारी रो नैनकियो लड़को बड़ो दयालु हो, के बेचारो रोवे है, कोई न कोई ने दुख देवाण वेला। आपरो घोड़ो परो रोकन कह्यो, कई तकलीफ कई है, एन क्यों रो, एन थारो व्यो कई? के वो न मती वो, मारे आगे जाणो अन मारे तो आंख्यों ओंधो हूं, मने कई दीहे कोनी। तो बो मारे एन दो घोड़ा है, लारले घोड़े रे माथे बो, एन घोड़े रे लारे घोड़ो बांधोड़ो है, एन थने जको पुगा दूं। उण आंधे आदमी ने माथे बैठायो, लेन गया गांव रे मोंय। कह्यो, हमें थोरे गांव रे बीच में आया, हमें छोड़ दो? के हाव छोड़। तो हमें उतरो घोड़े नीचे? के घोड़े नीचे कीकर उतरूं? अन घोड़े री लगाम मने पकड़ा दो। क्यों? तो घोड़ो तो मारो ही तो है, हैं? घोड़ो मारो है। अरे घोड़ो थोरो नहीं है, घोड़ो मारो है। के नहीं सा, घोड़ो मारो। बे आपस रे मों आप जाणो वाद विवाद ढूको, अड़ने जो चार पांच आदमी भळे आया। भळे चार पांच आदमी आया, आन कह्यो होयो कई? वो आंधो आदमी कह्यो घोड़ो मारो। एन मारो घोड़ो भटक गयो ने घोड़े रे लारे घोड़ो बोंध गांव रे मों लेन आयो ना, हमें वो कहे कि घोड़ो मारो, एन घोड़े नीचे उतर जाओ। और तो मारो घोड़ो लेवणो सावे। एन बे गांव, बा तो ठगों री नगरी। एन बे गांव रा आया जकई कह्यो भाई घोड़ो एन आंधियो, एन घोड़े ने थे तोर दे दो। ओ भाई यूं कर वो एक घोड़ो तो उठे आंधिये ने दिरा दियो। आंधियो ले घोड़ो ने उठे रवाने हो गयो, ठगीज गया उठे तो। व्यापारी नैनकियो बेटो, घणो ही पिताजी मना कियो, तू पश्चिम दिशा ने जाजे मती। पर वो गयो तो दक्षिण दिशा में, पण माडी है जको घूम फिर वो पश्चिम दिशा में गयो परो। यूं करन आगे रवाने, सरा तक पुगो ही कोनी। जेड़े एक कोणो आदमी होमे आयो। कोणो आदमी होमे आयो। अब वो कहे नी, कोणे ने कोणो नी कहणो, कहणो भाई सेण। अरे के कने बेन पूछणो भाई थारा कीकर गमाया नैण। है जे कोणो को तो वो नाराज हो जावे। पर एक आंख रो धणी हो। आपे कोणो ने एण वास्ते को के वो बहुत बड़ो ठग हो, दुष्ट हो, पापी हो, दुराचारी हो, लूचो लफंग हो, एण वास्ते उणने कोणो को। अब वो आदमी आयो, आने जको उण आदमी ने रोक्यो, कने? व्यापारी नैनके लड़के ने। के रुको सा, किदूर जाओ? के आगे उण सरा रे मों जाऊं ने रात रुकूं, मैं जाऊं सरा रे। सरा रे मों जाऊं, घोड़ो किणरो है? के घोड़ो तो मारो है। के घोड़ो मने दे दो। क्यों? घोड़ो मारो। अरे घोड़ो थोरो होयो कीकर? कीकर कहूं भाई थने ठा कोनी। थे भाई किता हो? के भाई तो मैं एक हूं। अच्छा एक भाई, थारे पिताजी कऊं काम करे? के पिताजी मारे वही घोड़ों रो व्यापार करे, हमें तो गांव में ही है। तो थारे पिताजी अठे घोड़ों रो व्यापार करने आया, एन उण समय रे मों कई है थारे पिताजी रे आप जाणो जको एक आंख रे कोई तकलीफ ही, एक आंख ऊं दीहतो कोनी, अठे मारे कने आया जण थारे पिताजी ने मारी एक आंख दीनी। थारे पिताजी ने मारी एक आंख दीनी जणो, या तो थू मने थारी आंख दे, या पसे मने ओ घोड़ो दे। अब वो लड़को के आंख कोई किणी देईजे, एन आ जको पासी कोई देईजे, नी तो मारे पिताजी आंख लीनी नी, मैं हूं देईजे। एन वो घोड़ो, एने तो घोड़ो लेणो। इयो करन गांव रा दो चार ना भळे आया उणने जको साथी आ जका। आन के उण व्यापारी नैनके लड़के ने कह्यो के घोड़ो दे दे। वो कूड़ नी बोले, मारे गांव में तो आदमी हासी बोले, कूड़ बोले कोनी। उणने ठा पड़ी, अरे पिताजी कहता पश्चिम दिशा ने मत जाओ, और वो न मत, वो पश्चिम दिशा रे आया ना की करियो, यो तो ऊंधो ही है। पर मोटो डर तो माया ने है, काया ने तो कोई प्रकार रो डर है कोनी। अबे यूं करो, सरा रे मों हाल जाओ। वे दो आदमी आया, मैं तो सेवा करो ने जको उठे आसरो देवो। अब माया तो गमगी ना, हमें काया है, काया ने कोई बात रो डर है कोनी, आगे, आगे, आगे है जको भगवान करे जो। वो सरा रे मों गयो, उणने जको सरा रे मों वो व्यापारी रो मोटोड़ो लड़को, एन वो सरा रो मालिक आयो। आन कहे, और वे घोड़ा, घोड़ा कठे ठिकाणे बंधा? तो घोड़ा तो कोनी दे दिया। अब सरा रो मालिक उणे जको सेठ जी रे वो व्यापारी रो मोटोड़ो लड़को उणे ठग बणावड़ो, उणे कह्यो, थूं उणे बराबर है जको ठगाई कर घोड़ा ले लीजे। एन सरा रो मालिक तो आपरे सोमरा घरे गयो। अब व्यापारी रो मोटोड़ो लड़को ठग बण्योड़ो आपरे ही छोटोड़े भाई ने ठगणे वास्ते उठे गयो। जान सारी बात पूछी, छोटके भाई रे आंखों में पाणी आया, रोते रोते कह्यो, गांव रे मों बड़ते ही मने एक आदमी आंधो मिल्यो। उणे मैं दूजोड़े घोड़े माथे बैठायो, नीचे उतरता नी बेला वो घोड़ो लेन गयो। अठे गांव रा मिनख भेळा होया, के घोड़ो इणे देणो पड़े। पसे कहूं, हमें एक काणो आदमी आयो, उणे जको म्हारे कनूं आंख मांगी कि मैं थारे पिताजी ने आंख दीनी। और उण नानके लड़के आपरे जको मोटोड़े भाई ने कह्यो, भाई ने ओळखे तो कोनी, बात करी कि म्हारे पिताजी घोड़ा रा व्यापारी तो है, पर अण नगरी में कदी आया कोनी, मैं रवाना होयो, मने ना दियो, पश्चिम दिशा में कदी मत जाजे, उठे गयो तो थने छोड़े कोनी, उठे बहुत बड़ो नुकसान हुयो। और मैं जको कईं ठा नी पड़्यो और मैं पश्चिम दिशा रे में आयो और म्हारे में बहुत बड़ा हाल है। अब मैं करूं कईं? अबे जको मोटोड़े भाई रे आंखों में पाणी आयो। कह्यो, थारे पिताजी रो नाम कौन है? पिताजी रो नाम बतायो, अमृतलाल जी है, जको व्यापारी नाम है अमृतलाल जी। और मोटोड़े ने ठा पड़्यो, म्हारे पिताजी है, और तो म्हारो नैनकियो भाई है, पर वो मने ओळखे है कोनी, और इण ओळखाण पसे करो, पहला इणी सहायता करो। जणो कह्यो, म्हारो नाम फलाणो फलाणो है, थूं यूं कर, अठूं 12 कोस माथे राजा री नगरी है, उठे जा, राजा रे दरबार में जान शिकायत कर, एन राजा थारो न्याय जरूर करी, और अगर साख भरणी वे जणो तू मने लेवण ने अठे जरूर आजे, राजा ने कह दीजे आपरे सैनिक भेज दे। ओ है जको आपरे उण ठग हमजतो हो, उणो ही भाई मोटो, पण ठग हमजतो, उणने कहणे जको कहन सीधो राजा रे दरबार में गयो। जान राजा रे दरबार में कह्यो, फरियाद, फरियाद। राजा कह्यो, अरे भाई, किण बात री फरियाद है और कहणी फरियाद है? कह्यो, महाराज, आपरी नगरी रे मों एक गांव है और उण गांव रे मों म्हारे हाथे बहुत बड़ो धोखो कियो, मैं दो घोड़ा लेन आयो और एक आदमी आंधो और उणे मैं लारले घोड़े माथे चढ़ायो और उतरता बेला उण म्हारे कनूं घोड़ो ले लियो। उण गांव रे मों जित्ता लोग है जका उणे भेळा ज बोले। उणे बाद रे मों एक आंधो आदमी आयो, एक आंखूं काणो हो, और उण आदमी म्हारे कनूं आंख मांगी, आंख मैं नी दीनी, जण दूजोड़ो घोड़ो ले लियो। महाराज, म्हारे हाथे बहुत बड़ो धोखो कियो, मने ठग दियो। महाराज, म्हारी आप सहायता करो। अब राजा किणी हाथे अन्याय थोड़ी करे, और अन्याय करता वे तो बण राजा कुण बणावे? राजा आपरे सैनिकों ने कह्यो, इण आदमी ने हाथ लेन जाओ और उणी दो आदमियों ने जको पकड़ लेन आओ। अब राजा रा सैनिक हा, बड़ा होशियार हा, और बे जको जांच कर छानबीन कर पछे जो कोई अपराधी ने पकड़ता। उणी नगरी में उण आदमी लेन गया, केड़ा केड़ा आदमी हा, आदमी देखूं तो ओळख लेवो। जान पूछ्यो, रे थारे गांव रे में कोई आंधो आदमी है? अबे जको उणे जको व्यापारी रे मोटोड़े लड़के कह्यो कि अगर गवाह देणी वे, कोई काम वे तो मने बुला दीजे, हूँ फलाणी जगह रहूँ। तो उण नैनके भाई जान उण आपरे मोटोड़े भाई ने कह्यो, ओ आदमी गवाह दे। जान कह्यो, बोलो, आंधो आदमी फलाणी जगह रेवे, एक काणो आदमी फलाणी जगह रेवे, दोनों ने पकड़ा दिया। और गवाह देवण वास्ते तो मैं थारे हाथे आ। यो कारण एक आंधे ने एक वो जको एक आंखूं काणो, उण दो आदमियों ने पकड़ लिया। एन तीजो गवाही देवण वास्ते वो ही रवाना हो गयो। ए जको पांच जणा ही पासा दे राजा रे दरबार। राजा रे दरबार में आया और उण आंधिये ने कह्यो, अरे भाई, इणो घोड़ो थे क्यों लियो? के घोड़ो म्हारो आपरो है। घोड़ो थारो आपरो? तो आंखूं आंधो है के हूजतो है? के हूँ तो आंधो। घोड़ो थारो है? के हाँ। तो घोड़ो थे लायो कठूं? कह्यो महाराज, घोड़े ने मैं आप खरीदियो। आंधो तो पसे होयो और मैं घोड़ो खरीदियो जणो हूजतो। राजा के वाह, बहुत ही बढ़िया बात बताई। घोड़ो खरीदियो जणो थू हूजतो और अब थू आंधो है। चलो, घोड़े रो कलर केड़ो है थारे? राजा बात करी ने आंधियो सकरीज गयो, ए लो। अब एक पॉइंट ही अगर सूक गयो, क्योंकि पहला ही भेद तो दे दियो, पहला ही भेद दे दियो कि मैं घोड़ो खरीदियो जणो हूजतो। अब राजा पूछे कि थारे घोड़े रो कलर केड़ो? मैं घोड़े रो कलर कह दूं धोळो, घोड़ो काळो अगर हो गयो तो आप झूठा, क्योंकि आप एकला हो, राजा आप कनूं बयान मांगे। भगवान रे भरोसे कह दो, देखो, कह्यो महाराज, घोड़े रो कलर तो म्हारे जको धोळो। कह्यो थारे घोड़े रो कलर? म्हारे घोड़े रो कलर तो काळो। घोड़ो कठे? वो घोड़ो भेळो ही लेन आया। घोड़े रो कलर तो कालो। कहे रो तो कालो घोड़ो है। आम वो बोलो बोलो ऊबो, होठों माथे जीभ फिरे, पगों है जको आंगलियों धूड़ खोद रहे। केवे रे झूठा, चार हंटर है जको मोरर में दिया ने केवे बापजी गलती होगी। अरे बापजी गलती होगी, घोड़ो म्हारो कोनी, घोड़ो इणरो, मैं तो ठगाई कर। नंबर लागो दूजोड़े। दूजोड़े नंबर लगायो रे, केयो भाई थे ओ घोड़ो क्यों लियो? केयो भाई म्हारी है जको एक आंख पिताजी ने दीनी, एन आ आंख पछे दीनी कोनी जणो। अने पिताजी ने थे आंख क्यों दीनी? के अणे पिताजी अठे व्यापार करने आया न एक आंख है जको बांरी कमजोरी, वात म्हारी आंख दीनी। चलो थारी आंख मैं पाछी दे द्यां। म्हारे दरबार में आंखों घणी पड़ी है, थारी आंख बारे काढ़ ले। उण आंख को माप कर, थारी आंख है जकी मैं पाछी दे द्यां। एन के बैठो मोळो पड़्यो। ओहो, आंख काढ़ दीनी जणा तो आपे तो अकम आंधा हो जाओ। एन आंख कोई काढ़ आपो सेठ वे, आपे कोई आंखों, आ तो है एकदम झूठी बात ही। राजा केवे रे महा मूर्ख, थू मने ठगणे री कोशिश करे। छोर, चार एक हंटर मोरा में दिया न होकर गयो, महाराज गलती हो गई। लाव ने घोड़ो पाछो दियो। आंधी घोड़ो पाछो दियो। और एक आंख कोणो बो ठगूणी घोड़ो पाछो दियो। एन पछे जको जके आदमी उण गवाह दीनी, उण आदमी ने केयो रे भाई थारो कऊं लागे जको थे गवाह दीनी? केयो महाराज गवाह तो मैं दीनी है, म्हारे कईं नी लागे, सीधी है, उण हिसाब हूँ दीनी है, एक ईमानदारी रे तौर माथे, लेकिन ओ म्हारो भाई लागे। मैं कदी गलत काम नी कियो। ओ म्हारो भाई यूं लागे कि मैं जिण समय में 12 साल रो, मैं म्हारे पिताजी नगरी रे मां आया। और एक आदमी म्हारे पिताजी रे हाथे विश्वासघात करी और विश्वासघात कर मने जको मांग लियो, म्हारे पिताजी कनु खोसन मने लियो। और हमें 10, 12, 15 साल होया, मैं जो गांव रो नाम ठाम पोंतर गयो, इन वास्ते मैं जा नी पायो। और वही है जको सोरण नगरी में है। राजा कहे उण आदमी ने बुलाओ। बुलायो उण आदमी ने और बुलान कह्यो रे, ओ लड़को किणरो, बेटो थारो है? के बिल्कुल म्हारो ही बेटो है। के पक्की बात? के सैनिकों ने कहे चार हंटर मोरा में ठोको। चार ठोक्या उण सरा रे मालिक रे मोरा में हंटर ने कहे बेटो किणरो? बेटो म्हारो कोनी सा, कोई व्यापारी आयो अन व्यापारी करो। पूरी बात बताई इणे जको इण प्रकार रो धोखो कीनो। रात रा मैं न म्हारे पिताजी घोड़ो लेन जावता, इणे घरे रात इणे रोक्या माडी। इन रात रे मो इण आदमी कह्यो कि म्हारे जको बेटे ने और घोड़े खा लियो, इण वास्ते मोन के हाटे मोन कोई कर मने जको ठग ले लियो। ध्यान कियो भाई, देखतो रह गयो रे। आ कईं बात है, या तो म्हारे हूँ ज्यादा ठगाई हुई, एन या पछे वो म्हारो भाई है। म्हारे पिताजी बात तो करता कि थारो भाई हो, अन पेट दुखणा खत्म होयो। पर जको वो तो जिंदो है, वो की कर सके, क्योंकि पिताजी कहे जकी बात तो हासी हुई। एन पिताजी वाकई में घरे आन झूठ बात करी, इयो बात करी झूठ, और हासी बात कहो तो मैंने कईं कही, एन पछे पोंतरो पड़े कोनी, जिंदगी भर याद रही, और पे कह दे गयो परो जनो हाथों हाथ पोंतरो पड़ जाई थोड़ा। राजा है जको सरा रे मालिक कनु, उणने जितना साल, मतलब वो 12-13 साल रियो, इतनी है जको पूरी पगार दिराई। पगार दिरा, एन दोनों भाइयों ने उठूं रवाने कीना, एन बोने तीनों ने जेळ रे मो बंद कीना, सरा रे मालिक ने, औंधे आदमी ने, एक कोणे आदमी ने, तीनों ने ठगों ने बंद किया। उण नगरी रे मो राजा है जको आपरा सैनिक छोड़्या कि जो भी कोई भी अठे ठगाई रो काम करे, बुरो काम करे, उणने हाथों हाथ जेळ रे मो बंद कर दो। उण दिन उण नगरी रे मो ठगाई बंद होगी। एन राजा है जको दोई भाइयां ने उठूं आपरे रवाने कर दिया। एन ओ है जको 12-13 साल री पगार लेने रवाने होयो, घरे गयो। घरे जान आपरे एक लड़के ने तो ओळख लियो, पण बीजोड़े ने पिताजी ओळखियो कोनी। और माँ उण है जको बीजोड़े लड़के ने देखते ही ओळख लियो, रे म्हारो बेटो, म्हारो बेटो। एन आपरे जको पतिदेव उण व्यापारी ने कह्यो, आप तो कहता लड़को तो खत्म वे गयो, झूठ बोलिया। कह्यो, रे लड़को खत्म नहीं होयो, पर मैं कीकर कह सकूं कि म्हारे कनु लड़के ने जको हड़प लियो, खोस लियो और मने जको कूट मार कर बाहर कर दिया, कीकर कह सकूं? और मैं देख्यो भाई, मैं मरणो कह दूं जको थोड़ा दिन पोंतरो घाल दे। मैं कहूं खोस लियो तो जिंदगी भर पोंतरो नहीं पड़े। पर अपणा कर्म हा, और बेटो आपे जको कठो कोनो ही सोर नहीं लायो, भगवान राजी होंदी है, इण वास्ते बेटो पासो आयो। कह्यो बेटो, अपणे कने हमें रुपया टका ही है। कह्यो पिताजी, राजा न्यायिक है, बड़ा अच्छा राजा है, 12-13 साल री पगार दीनी है, अपणे हमें गांव रे मोई व्यापार करो। अबे जको उण नगरी रे मो राजन ठगाई तो बंद करा दी, पण व्यापारी रे दो ही बेटा मिल बढ़िया अच्छो गांव रे मो व्यापार करन ढूका। एन व्यापारी भी बांरी है जको देख रेख राखे, एन बे तीन ही आराम हूँ रेवे, क्योंकि बड़ा साधारण मिनख हा, व्यापार लाइन वाला, व्यापार करने वाला हा। एन ठगों री नगरी में पड़ गया, एन ठगों बारे हाथे विश्वासघात कर दियो। बाकी है जको बे आपरे गांव रे में अच्छो व्यापार करता। अब बाप बेटो तीनों ही बढ़िया अच्छो व्यापार करे, एन आपरे राजी रोमड़ा रेवे, एन खाया पिया राज किया। तो दोस्तों, उम्मीद करूं आपने बात, वीडियो पसंद आयो वेला। बात अगर अच्छी लागी तो वीडियो ने लाइक कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा एन ऑल माथे सेट कर दीजो। मिलोला पाछा फेर कोई नई बात रे हाथे, जड़ तक आप सबने हरिओम, जय महाराज।